अटल बिहारी वाजपेयी अमर रहे। अटल बिहारी वाजपेयी अमर रहे। भारत रत्न साढ़े जेह्ड़े प्रधानमंत्री, जेह्ड़े अज्ज दुनिया च नेईं, श्रीमान अटल बिहारी वाजपेयी जी, जेह्ड़े भारत दे रत्न, सचमुच भारत माता दे रत्न, अज्ज दुनिया च नेईं, लेकिन उं'दे शब्द जेह्ड़े अज्ज साढ़े बिच इक कमल, जेह्ड़ा उ'नें आखेआ, "अंधेरा छटेगा, सूरज निकलेगा, कमल खिलेगा।" अज्ज ओह् कमल खिले दा ऐ पूरे भारत वर्ष दे बिच। अज्ज माननीय नरेंद्र मोदी जी उं'दे नक्शे कदम पर चलदे होई भारत दी बागडोर सांभी दी ऐ और इक उं'दे रूप च उं'दा उत्तरदायित्व जेह्ड़ा नभाऽ करदे न, जित्थूं छोड़ेआ हा साढ़े अटल बिहारी वाजपेयी जी ने, अग्गें लेंदे होई भारत दी शिखरें पर लेता और विश्व गुरु बनाने दे जतन च लग्गे दे न। और जो किश ओह् सखाई गे असें दी माननीय अटल बिहारी वाजपेयी जी, अज्ज अस सारे प्रेरणा लेइयै उं'दे कोला अज्ज खौड़ दे बिच बी, छंब कांस्टीट्यूएंसी दे बिच बी एह् भारत रत्न दी बजह कन्नै गै अज्ज कमल इत्थै खिले दा ऐ। अस परमेश्वर अग्गें इ'यै विनती करने आं कि उं'दी आत्मा जेह्ड़ी साढ़े कोला अज्ज छपन होई ऐ, निखड़ी ऐ, उं'दी आत्मा गी सुख शांति देआं और असें दी प्रेरणा देआं। एह् जेह्ड़ा सदमा दुनिया दी लग्गा ऐ, एह् सदमा जेह्ड़ा बर्दाश्त करने दा असें दी हौसला देऐ और देश दे बिच अस अपना योगदान देइयै भारत देश गी इक उच्चे शिखरें पर लेई जाचै और भारत रत्न सामनै साढ़े हैन, उं'दी प्रेरणा जेह्ड़ी असेंगी मिलदी रवै। इन्ना गै आखदे होई जय हिंद, जय भारत। माननीय अटल बिहारी वाजपेयी जी अमर रहे, अमर रहे। आप देख रहे थे जम्मू परिवर्तन न्यूज। मैं सुनील सिंह बाऊ, कैमरामैन मोहित के साथ।